जय जय जगन्नाथ। नमस्कार। सकाळ खबर जनभिजन आपण मानक जनाऊँगी हार्दिक अभिनंदन। आसतु आज 2 तारिख शनिवार कौन रही पाणीपागर खबर आसतु पूरा खबर पर नजर पकेनवा। दर्शक बंधु ओडिशा रे पिछा छाड़ुनी कालबैशाखी वर्षा। ए कालबैशाखी को वर्षा को नहीं सतर्क सूचना जारी करिछि आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र। आंचलिक पाणीपाग विज्ञान कहवा अनुजाई ओडिशा रे पाखापाखि 6 तारिख पर्यंत वर्षा संभावना। यह वर्षा को आगे रखी भारतीय पाणीपाग तार पूर्वान करिछि ओडिशा रे आहुरी 48 घंटारू अधिक समय नहीं पारे वर्षार कालबैशाखी वर्षा। पाखापाखि जो भली भाव जो बुद्ध पूर्णिमा लगी रोची एवं भगवानंकर नाव खेली आरंभ होइछि पाखापाखि आउरी 7 दिन धरी चलिबो। सेथिमध्यरु एक प्रबल मात्रा कालबैशाखी वर्षा को नहीं सतर्क सूचना जारी करिछि आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र। दर्शक बंधु आमे किछि दृश्य माध्यम देखौछु झिपिझिपि वर्षा एवं बिजुली घड़घड़ी सहित वर्षा संभावना सबु जिला को लगी रही। यही एक परिस्थिति रे ओडिशा रे आमे देखिथिलु अनेक जिला से जिला गुड़िक मध्यरु बालेश्वर भद्रक कटक पुरी गंजाम गजपति राउरकेला ढेंकानाल पारादीप संबलपुर बरहमपुर नवरंगपुर यही स्थान मानक प्रबल वर्षा हो पारे बोली मध्य आकलन करुछि भारतीय पाणीपाग विभाग। दर्शक बंधु आमे किछि विजुअल माध्यम रे स्पष्ट चित्र देखौछु किपरि भाव रे ओडिशा रे रहिछि वर्षार परिमाण। ता सहित ग्रीष्म प्रभाव जेतिकाले ओडिशा पर जारी रहिछि ताकू नै मध्य आकलन करुछि भारतीय पाणीपाग विभाग। भारतीय पाणीपाग विभाग तरफरु आकलन करिछि ओडिशा रे आहुरी पाखापाखि 48 घंटा धरी वर्षा होई पारे बोली आको आकलन मध्य करिछि भारतीय पाणीपाग विभाग। किंतु भारतीय पाणीपाग तार पूर्वान करिछि पाखापाखि आपण को किछि लाइव विजुअल भितर आमे जोड़ी नेउछु देखंतु किपरि भाव रे मुसळ धारारे वर्षा मध्य रहिछि। ए ओडिशार स्थिति वर्तमान देखिबा किंतु ओडिशा राज्य रे सेहि भली पाखापाखि 28टी राज्य रे पाखापाखि वर्षा पाखापाखि होउछि बोली आकलन मध्य करा जाउछि। दिल्ली लद्दाख जम्मू एंड काश्मीर श्रीनगर यही स्थान मानकरे अति प्रबल वर्षा मध्य होइछि। सेथि मध्य रेकर्ड मध्य करा जाइछि। किंतु जहाँ आकलन करुछि भारतीय पाणीपाग विभाग वर्तमान जो मे रही 1 तारिख 1 रु 30 तारिख पर्यंत मौसुमी वर्षा रेकर्ड भांगी पारे बोली मध्य आकलन मध्य करिछि। किंतु आमे जो दृश्य आपण मानक देखौछु से दृश्य निश्चित भाव रे आपण मानक पाखरे पहुँचुची एभली भाव रे वर्षा मध्य तुहा को तुहा वर्षा एवं बिजुली घड़घड़ी सहित वर्षा संभावना को आखि आगे रखी भारतीय पाणीपाग तार पूर्वान करिछि एवं अनेक जिले में वर्षा सहित बिजुली घड़घड़ी सहित वर्षार संभावना रही। यही संभावना को नहीं भारतीय पाणीपाग विभाग बा भुवनेश्वर आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र ताहा मध्य प्रस्तुत रही एवं समस्त जनसाधारण मानक मध्य सचेतन कर जाइछि। ओडिशा रे कालबैशाखी प्रभाव थिबारु आपण निश्चित भाव में रुहंतु घरे रुहंतु एवं पदा को बाहरंतु नहीं जा कालबैशाखी वर्षा रही ओडिशा परे ता मध्य स्पष्ट करिछि। किंतु लगाण वर्षा फल रे जो भली रही कालबैशाखी वर्षा वर्तमान कृत्रिम बन्या मध्य अनेक स्थान रे मध्य देखिबा मिलुछि। एभली एक परिस्थिति सबु जिले में पाखापाखि 6 रु 7टी जिले में देखा मिली जो पूर्वर जो भली रही लघुचाप क्षेत्र सृष्टि होता एवं सबुठी वर्तमान पानीर हलचल देखा मिलूँ। किंतु यारी भितर आश्वस्त खबर देछि पाणीपाग विभाग। आमे किछि स्पष्ट चित्र देखौछु जेतिकाले ओडिशार बन्या बात्या परिस्थिति आसे समस्त को भय मध्य लागे। किंतु एभली एक दृश्य बेस समस्त को छुंची देखंतु किपरि भाव में रही आकाश मेघाच्छन्न सहित बिजुली घड़घड़ी सहित वर्षार मध्य संभावना अधिक थिबारु भारतीय पाणीपाग तार पूर्वान करिछि एवं अनेक स्थान रे वर्षा एवं बिजुली घड़घड़ी सहित वर्षार संभावना को नहीं आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र तार मध्य आकलन मध्य करिछि। दर्शक बंधु आमे किछि दृश्य माध्यम रे स्पष्ट चित्र देखौछु देखंतु रही किपरि स्थिति ओडिशा रे बेहाल परिस्थिति सृष्टि होइछि। अनेक जगार वर्षा सहित बिजुली घड़घड़ी सहित वर्षार मध्य संभावना अधिक थिबारु आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र ताहा मध्य स्पष्ट करिछि ओडिशा रे आहुरी वर्षा मध्य होई पारे एवं कालबैशाखी वर्षा होई पारे बोली मध्य आकलन करिछि भारतीय पाणीपाग विभाग।
बर्तमान जहाँ अपडेट खबर करईएमडी पूर्वानुमान जी कर मे मासर देश में स्वाभाविक ठारू 110% वर्षा हेबार मध्य संभावना रही एथिरे उत्तर एवं उत्तर पश्चिम भारत में भल वर्षा हेबाकु मध्य थिबा बेले पूर्व एवं केंद्रीय भारत में वर्षार परिमाण कम रहिबो। एइभଳି मे 5 तारिख पर्यंत कालबैशाखी सह 40 ରୁ 60 किलोमीटर बेगरे बहिबार पवन मध्य आशंका करा जाउची। किंतु पाणीपाग विभाग सूचना अनुଯାयी जो भली भाव में दि जाइछि एवं वर्षा मध्य हाराहारी जो भली रही 65.2 रही मिलीलिटर तुलन में चलित वर्ष अधिक वर्षा मध्य रेकर्ड करा जाय पारिबे। किंतु मे 3 ରୁ 7 तारिख पर्यंत पूर्व उपकूल राज्य उत्तर भारत अंचल में बिजुली घड़घड़ी सहित वर्षार मध्य संभावना आखि आगे रखी भारतीय पाणीपाग तार पूर्वानुमान करिछि एवं अनेक जगार वर्षा सहित बिजुली घड़घड़ी सहित वर्षार मध्य संभावना अधिक रही जहाँ आकलन मध्य करुछि भारतीय पाणीपाग विभाग अनेक स्थान रे वर्षा सहित बिजुली घड़घड़ी सहित वर्षार मध्य संभावना रही। यही संभावना को आखि आगे रखी माने उत्तर भारत अंचल में बिजुली घड़घड़ी सह वर्षा हेबार पूर्वानुमान करा जायछि। तेबे पश्चिमबंग सिक्किम एवं उत्तर पूर्व भारतर किछि स्थान में प्रबल अति प्रबल वर्षा को नहीं पूर्वानुमान करिछि भारतीय पाणीपाग विभाग। इतिमध्यरु एही वर्षार तापमात्रा त्राई मिलिबा सह चाष पाई मध्य सहायक हेबो हेले कम समय मध्य अधिक वर्षा हेले फसल मध्य हानि करिवो। सेथिमध्यरु ए वर्षा को नहीं बर्तमान सतर्क सूचना मध्य जारी करा जायछि। अनेक स्थान में बर्तमान कृत्रिम बन्या मध्य देखा मिलूँ किंतु लगाण वर्षा फल जो भली रही स्थिति ताकू नहीं मध्य आकलन करुछि भारतीय पाणीपाग विभाग। भारतीय पाणीपाग तार पूर्वानुमान करिछि ओडिशार किछि स्थान में छाड़देले अनेक स्थान में वर्षार मध्य परिमाण टिके बेसी रहिबो एवं सतर्क सूचना मध्य जारी करिछि आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र। अनेक जगार वर्षा सहित बिजुली घड़घड़ी सहित वर्षार मध्य रहिबो बोली मध्य आकलन करिछि भारतीय पाणीपाग विभाग। किंतु प्रचंड ग्रीष्म प्रभाव मध्य एक आश्वस्त खबर आसीछि एवं चलित वर्ष मे मास देश में स्वाभाविक ठारू अधिक वर्षा हेबो बोली भारतीय पाणीपाग विभाग बा आईएमडी पक्षरु बड़ सूचना मध्य दिया जायछि। किंतु पश्चिम एशियारू आरंभ करी उत्तर पूर्व भारत में कालबैशाखी एवं प्राक मौसुमी वर्ष ग्रीष्म प्रभाव बड़ धरणर मुक्ति हेबो माने मुक्ति मिल पारे बोली मध्य आकलन करुछि भारतीय पाणीपाग विभाग। किंतु समस्त को सतर्क रहिबा पई पाणीपाग विभाग तरफ सूचना।